अनुदान सींदु माकुन जंगुबाई अनि धनलक्ष्मीर महागा नांदे मायो। आता रोजुकु नेंड सेल्ले। बोरे बातुर मांते, बोरे उट्टुर मांते, बोरे तित्तुर मांते, बहान किसी मांते, रकरकाल मांते, नागा डायरेक्ट वासिरे बेके बातुर मोहानी जरिंते नाकुन। अनि बगतिर नाकुन ननगिर बहान कहानी दांतोन। बती अदे दीक्षा मत्तेके मुन्नतुर्गु बतल इंतेर, ए फलाना वोर दीक्षाते मंतोरा, मावोरे आंदुरा, मा समाजवोरे आंदुरा, मा जंगुबाईना नेकी पारी कीसेर मंतोरा इनवलु मर्यादा इनवल वांता। अनि बेरेंकी, ఏ, ఎటు పోతున్నావు इनवल इंतेरु, जंगु जय सेवा, जंगु जय सेवा इंतेर। इत्तेके मावा वेर बेरेंकी फलाना कोईतोर आंदु, जंगुबाईना नेकी पीतोर इनवल दूसरा समाजुन करे मानता। ते मरा मावा पूस महानता यक्की अनि मा गोंडवाना समाजना यक्की इनवलु बगा दिसंता इंजेर इत्तेके मरा दीक्षा पीतलंको। ओकवेला दीक्षा गिर बोरे कोंदर कठिन आंता। पीवक दानिर आतुर्की बेरेंकी बाईक आई दादलिर आई। कम से कम इद महानत रोपो चप्पुल सुट्टी कीसी, चप्पुल सुट्टी कीसी अनि बेरेंकी मा जंगुबाईना नेकी कीकाट। మరి వాళ్ళందరూ బాగా నియమ నిష్ఠలతో ఉంటారు. ఈ నెలలో వాళ్ళు ఫలానా వీరు గోండోళ్ళు, వీళ్ళు గోండోళ్ళు, ఈ నెలలో వాళ్ళు పవిత్రంగా ఉంటారు అని వాళ్ళ ఊరుకుని समदिर करे मानता की वीर कोईतुर आंदिर, फलाना पूस महानतुन नेकी कींतेर, वीरगा ई पूस महानतुन बतंग ताकोम, वीरगा मरट की ज्यादा सोनले कटोन ऊरकी करी कींतेर तब। मरट जंगुबाई वाइले तैयार मंता। वासी नांदे मानता, आ टाइम उन मरट बहानिती कान मते जंगुबाई बतल इंदर। नेंड गिर मा रचते वासी, मा डरोटते वासी, जंगुबाई कलकल आसेर मंता, ना कुटुंब बहान आसेर मंता, ना रौतुर बहान आसेर मंता इंजेर। बती अद विचार मावुरकु कोंदरकु वासेर मंता, कोंदरकु वासेर सेले। अदे विचार ते नेंड प्रतुंदी समाजनगा ऊर तेलुगुर बेरेंकी कोंदर राम राम इंतेर, कोंदर नमस्ते इंतेर। ऊर क्रिश्चियन बेरेंकी ऊरा ऊरकी इंजेर इंतेर, ऊर मुस्लिम्स बेरेंकी सलाम वालेकुम इंजेर इंतेर। ऊर एससीस बेरेंकी जय भीम इंतेर। ते मरट की जय सेवा इंदना। ते बारी इंदना। कोंदर मंतकी, ओ तोलेतल राम राम वातकी, जय सेवा बेंदल वाता, इनवल की प्रश्न वास्तवमेदु। ते राम बसके पुड़तोर, राम बसके पुड़तोर, अनि गोंडवाना समाजनु पेदल बसके पुड़तेर, मावा पेनक बसके पुड़ता। इदु ओड़के माता पहजे। ते राम बेरेंकी दशरथ राजनुर मरि आंदुर। दशरथ राजनुर मरि आंदुर। ओर नेंड राजनुर कांडी आंदुर, ओर राजले आंदुर। ते वीर बेरेंकी हिंदू समाजनुर राम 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 इनवल तेंडसीकुन मरट गिर राम राम इंतल। बती मरट राम राम इनवलिर आयवट। जय सेवा इनवलिर आंदट। बारितेके समदिन मोदल पुड़ता धर्म, गोंडी धर्म। इव धर्म तरवाता वाता आंदु ते मरट राम राम बहान इनकट। जय सेवा इनवलिर आंदट। जय सेवा इनवल बहान वाता। ते गोंड राजल बेरेंकी बस्केट दान कीवाले आंदुर। गोंड राजन कई बस्केटकु बूडुन मन्नो, गोंड राजन कई बस्केट फोरन मन्नो। इंके गिर बच्चोर गरीब नरोन बोरी तलकले वाइर। बतान सेल्वेक तर बती, ए साई सोनी जरा सीमट्रा। इनवले मा धर्म, ईतल धर्म, ते मावा बस्केट सेवा कीवल धर्म काबट्टी, जय सेवा इनवल वाता। अनि बेरेंकी मरटु ई धरत्रीदगा मोदट संतानम शंभुदेवनुर मरट तोलेतुर आंदटु, फस्टनुर मरक आंदटु मरट शंभुदेवनुर काबट्टी, जय शिवा। तोले अस्के बेरे, करे मासी करे मायवा, यादी ते अर्थ मावंग, कोया पेन। नेंड गिर मरट यादी तेन मंतल। यादी ते मंतल मरट नेंड गिर यादी ते मंतल, अस्के पेन करसी मंदनु ये। अवे पेनक नेंड वेनक आता, ई वेनक नेंड यादी ते मंता। यादी ते बहान मंता। नेंड माकुनु, बले नौकरी कीर, एवो एमएलए आईर, 5 साल के बाद बराबरे, उन ओर बतंग कीर, खेती कीर, बले बराबरे, इद गिर यादी। नेंड माक चदुवु सेले, इच्चोर सरकार इच्चोर सीसेर मंता, चदुवु सेले, बारी वाय माक चदुवु, इद गिर यादी। बोने यादी, जंगुबाई अनि शंभुदेवल पहांडी कुपार लिंगल बस्कैते माक अस्के मरटु। शंभुदेवल परंजन सीतोर अस्के मरट गोष्टी तप्तल। अदि यादि नेंड। अस्के टेंडतोर, अस्के वचन सीतल मरट, नेंड तप्तल काबट्टी, इद गिर यादिया। इचोवल तपनगा मंतट, मा समाज, अदेन लासी पजे मंता। ते इद दीक्षात रूपने, जंगुबाईना विचारत रूपने, मरट चेतो आयाना। इके मावोर पेद्दल मंतेर वेटुरु।